नमस्कार प्रणाम, मैं निरंजन कुमार नूनू। तो बताते हुए बड़ा खुशी होता कि इरा से रईस, इरा से ऋतिक, इरा से रवि, ये लोग आके र से रंगदारी करता। तो मजाक कनिया, रंगदारी ना करता लोग। यूट्यूब पर ये लोग के चैनल बा RRR कॉमेडियन। तो जाई लोगन सपोर्ट करी लोग के, जैसे जे मनी में राजवांश के सपोर्ट करनी वैसे ये लोग के भी सपोर्ट करी। बहुत अच्छा कॉमेडी वीडियो बनावल हो। धन्यवाद धन्यवाद भैया, धन्यवाद। अगुआ अगर बियाह करा देता, घर परिवार सही से चल गई तो अब तो ठीक बा, आ ना तो जहाँ गड़बड़ाई तो अगुए के कुचाई बा। आज तो मुररिया के साटे लाग जाई। चल तनी देखी का होला। सब पैंट तो धोआई लहल, जंघिया पर चली है ना। अरे वो गांव में जब हमार पैर जाई तबे वो रहुआ लोग के बियाह हुई। अरे साला चैनवा तोड़ गिल बा का। बुझा तो कुछ अशुभे बा। चलो लड़का सुन अरे ताए चिल्लाता धीरे से बोल। अंडा लेखा तो बटले पड़े, आवाज में सनकल पिल्ला जैसन। रे साला तू दादा नहीं थे बोलत। रे साला काम बताओ नहीं तो पोटली तो नहीं निकल मारे ना भर बुए ना दोवर ले ले। ए साला हमके मुररिया घरे जाए के बा। तब जो ये पागला छोटी जो तो साला बारूद बारे पूरा हक साला। हे खुदा, अपने बंदे को इतना मत तरसा, पानी की जगह पेट्रोल बरसा ताकि हमारे देश से गरीबी दूर हो जाए। बाबा बाबा बाबा। अरे डावर दलाल, वाह मुरारी, आसमान से पानी की जगह पेट्रोल। आवा दावल दलाल आवा। भाई सोच तो तार बड़ा बढ़िया बा, आसमान से पेट्रोल के बारिश, लेकिन गलती से कौन सिगरेट जला देला खुश हो जाइबो। कैसे फुस हो जाए? हर गली में, हर मोहल्ला में जब नो स्मोकिंग लिखा रही तो कैसे फुस हो जाए? बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया। और बतावा डाबर दलाल, का बात बा, कहाँ अइल? कैसे बताई मुरारी भाई? एमे लजैले के का बात बा, बताव। अरे लाजात नहीं तो बोल। अरे उ तोहरी लइकवा के का नाम बा ओकर? गेहुआ की औआ? अरे एगो बड़का हुए जोन औआ गेहुआ गेहुआ गेहुआ। हाँ गेहुआ के जोनो लड़किया से सदिया लागल रहे, उ लड़किया सदिया खातिर के मना कर देलस हो। जान तड़ो ये खातिर के कि लड़किया कहती है कि लइकवा यूट्यूब पे वीडियो बनावेला। औआ कहाँ बाड़े रे? चल दिया जा। ताए बाबूजी चाहे चिल्लात रहो तो मोर रहता। जइबे गेहुआ के बना के ले आइबे। ठीक है बोला लिया तो नहीं।
मान ले ले बिया हमके पहती पगली देखावे अगर बनल चाहतिया श्रीमती बनल चाहतिया श्रीमती चल तोर बापा बोलावता चलो साला तोर बापुआ तोरा का दूसर कोनो पैदा कइले बा चल चल आओ तनी हम तेरा बढ़िया बनत वीडियो ए गेहूं अबे आवता आवे दे साला के अबे बताओ तनी तू रहने ई परियन के रहने दीवानी हो गइल ना शादी कट गइल ना लगे वहां सीधा खड़ा रहो तबे बता दे तोरा के मार के तोरी गाड़ी के चांद छील दे महाराज किसियाल जॉन नया नु लइका बा किसियाई के ना चाहिए रउए है डाबर दलाल कोनो और नाम ना मिलल रउआ के रखे के महाराज समझा ना अपना बेटा के अगर हम एक गांव में पैर ना रखी तो आधा से ज्यादा लवंडा रहिए रह जिए सन छोड़ियो सब के बात हमरो कोई जुगाड़ करा दी ना लड़की तो बिया एक पहिया चली हाँ महाराज वो हमार सेवा करी हम ऊ कौन बाबूजी बहुत हो गई अब हम ये सब बर्दाश्त ना करो ढेर बोलब तो अहुआ के बियाह करा दे ओधुआ दी तू पानी पिए धती लियाई ता जो साला पड़े ना भाग पड़े दलाल जी बोली बोली रउआ के हम एगो साइकिल 25,000 रुपया दे अच्छा दलाली के तौर पे अच्छा रउआ बिहावा करा दी बस ठीक बा रुक जो बिहावा तोर वही जो होई तो ठीक बा तोर बिया हो गई समझू एकदम पक्का बा तोर बिया होई वही गांव में वही लड़की से डाबर दलाल के वादा बा ओए जल्दी चलवा हमरी बात में थेला पड़ गइल बा